बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। इस्लाम इंसानी हुकूक का सबसे बड़ा दाई है। हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह अन्हु से रिवायत है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, तीन सिफात ऐसी हैं कि वो जिस शख्स में भी हों अल्लाह ताला उससे आसान हिसाब लेगा और उसे अपनी रहमत से जन्नत में दाखिल फरमाएगा। सहाबाए किराम रज़ी अल्लाह अन्हुम ने अर्ज़ किया, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, किन सिफात वालों को? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जो तुझे महरूम करे तू उसे अता कर, जो तुझ पर जुल्म करे तू उसे मुआफ कर, और जो तुझसे रिश्तेदारी और ताल्लुक तोड़े तू उससे जोड़। एक सहाबी रज़ी अल्लाह अन्हु ने अर्ज़ की, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अगर मैं ये काम कर लूँ तो मुझे क्या मिलेगा? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, तुझसे हिसाब आसान लिया जाएगा और तुझे अल्लाह ताला अपनी रहमत से जन्नत में दाखिल फरमा देगा। इसके बरखिलाफ रिश्ता नाता को तोड़ देना और रिश्तेदारी का पास व लिहाज न करना अल्लाह के नज़दीक हद दर्जा मबगूज़ है। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, मैदान महशर में रहम जो रिश्तेदारी की बुनियाद है, अर्शे खुदाबंदी पकड़कर ये कहेगा कि जिसने मुझे दुनिया में जोड़े रखा आज अल्लाह ताला भी उसे जोड़ेगा, यानी उसके साथ इनाम व इकराम का मामला होगा। और जिसने मुझे दुनिया में काटा आज अल्लाह ताला भी उसे काट कर रख देगा, यानी उसको अजाब होगा। नीज अहादीस से यह भी साबित है कि दुनिया में बिलखुसूस दो गुनाह ऐसे शदीद तर हैं जिनकी सजा न सिर्फ यह कि आखिरत में होगी बल्कि दुनिया में भी पेश की सजा का होना बजा है। एक जुल्म और दूसरा कता रहमी। हजरत अनस रजी अल्लाह अन्हु फरमाते हैं कि रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जो शख्स चाहता है कि उसके रिज्क में वुसात व फराखी और उसकी अजल में ताखीर की जाए, यानी उसकी उम्र दराज हो, तो उसको चाहिए कि वो रिश्तेदारों के साथ हुस्न सलूक और एहसान करे। एक और हदीस मुबारका में भी इसी तरह के अल्फाज मरवी हैं कि जो शख्स पसंद करता है कि उसके रिज्क में वुसअत हो, उसकी उम्र में इजाफा हो, तो उसे चाहिए कि वो सिला रहमी करे। हजरत अबू हुरैरा रज़ी अल्लाह अन्हु से रिवायत है कि एक शख्स ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से अर्ज किया कि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मेरे अकारिब हैं, मैं उनसे जोड़ पैदा करता हूँ मगर वो मुझसे तोड़ते हैं, मैं उन पर एहसान करता हूँ मगर वो मुझसे बदी करते हैं, मैं उनके साथ हिल्म बुर्दबारी से पेश आता हूँ मगर वो मुझसे जहलो जफा से पेश आते हैं। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उस शख्स से फरमाया, अगर यही हाल है जो तुमने बयान किया है तो तू उनके मुंह पर जलती राख डालता है और हमेशा अल्लाह की तरफ से तेरे साथ एक फरिश्ता रहेगा जो तुझको उन पर गालिब रखेगा जब तक तू इसी हालत पर रहेगा। एक हदीस में आता है कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जिस आदमी ने अपने रिश्तेदारों के साथ मेल जोल हिकारत की वजह से तर्क किया, वो क़यामत के दिन अल्लाह ताला की रहमत से महरूम रहेगा। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद मुबारका है, बेशक आदम के बेटों के अमाल हर जुमरात की रात अल्लाह के दरबार में पेश किए जाते हैं मगर रिश्ता काटने वाले के अमाल ज़ाय कर दिए जाते हैं। सिला रहमी और कराबतदारों के हुकूक का जिस तरह आ हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जानिसार सहाबा रिज़वानुल्लाहि ताला अलैहिम ने एहतमाम किया, वो रहती दुनिया तक के लिए एक रोशन मिसाल है। हज़रत अबू बकर रज़ी अल्लाह अन्हु हज़रत मिस्ता रज़ी अल्लाह अन्हु की कफालत करते थे जो उनके कराबतदार थे। जब हज़रत आयशा रज़ी अल्लाह अन्हा के खिलाफ प्रोपेगंडा किया गया तो मुखलिस और सीधे साधे चंद मुसलमान भी उससे मुतासर हो गए, जिनमें हज़रत मिस्ता रज़ी अल्लाह अन्हु भी शामिल थे। हज़रत अबू बकर रज़ी अल्लाह अन्हु ने बाप होने के नाते जज्बात में आकर कसम खाई कि आइंदा मिस्ता की कफालत नहीं करूँगा, मगर अल्लाह ताला ने सूरह नूर में इरशाद फरमाया कि कराबतदारों की मदद न करने और उनकी कफालत न करने की कसम न उठाओ बल्कि अपना हुस्न सलूक जारी रखो। हजरत अबू तलहा रज़ी अल्लाह अन्हु ने अपना कीमती बाग बैरहा
اللہ کی راہ میں صدقہ کیا تو آپ صلی اللہ علیہ وسلم نے انہیں حکم دیا کہ اسے اپنے قرابت داروں میں تقسیم کر دو۔ اس پر انہوں نے اسے اپنے اقارب میں تقسیم کر دیا۔ ام المومنین حضرت زینب رضی اللہ عنہا اپنے قرابت داروں کے ساتھ بہت اچھا سلوک کیا کرتی تھیں۔ ایک مرتبہ امیر المومنین حضرت عمر رضی اللہ عنہ نے ان کی خدمت میں سالانہ وظیفہ بھیجا جو 12,000 درہم تھا، تو انہوں نے وہ ساری رقم اپنے اقرباء میں تقسیم کر دی۔ یہ حسن سلوک صرف مسلمان قرابت داروں کے ساتھ مخصوص نہ تھا بلکہ صحابہ کرام رضی اللہ عنہم کافر اور مشرک اقرباء سے بھی صلہ رحمی کیا کرتے تھے۔ ابو داؤد کی ایک روایت کے مطابق حضرت عمر رضی اللہ عنہ نے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کا دیا ہوا ریشمی جوڑا اپنے مشرک بھائی کے پاس بھیج دیا جو مکہ المکرمہ میں مقیم تھا۔ حضرت اسماء رضی اللہ عنہا کی والدہ جو غیر مسلم تھیں، مالی مدد کے لیے ان کے پاس مدینہ منورہ آئیں تو انہوں نے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم سے دریافت کیا کہ وہ ان کے ساتھ صلہ رحمی کر سکتی ہیں، تو آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا ہاں کر سکتی ہیں۔ صلہ رحمی کا اس قدر اہتمام اس لیے تھا کہ وہ جانتے تھے اگر انسان حقوق اللہ کے ساتھ حقوق العباد میں بھی کامل ہے تو اس کی فلاح یقینی ہے، کیونکہ رب تعالیٰ چاہیں تو اپنے حقوق معاف کر دیں مگر اپنے بندوں کے حقوق معاف نہیں کریں گے۔ مسلمانوں کے علاوہ کافروں کو بھی معلوم تھا کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی تعلیمات میں صلہ رحمی پر کس قدر زور دیا گیا ہے۔ بخاری اور مسلم شریف کی روایت کے مطابق ہرقل نے ابو سفیان سے جو سوالات کیے ان میں سے ایک سوال یہ بھی تھا کہ یہ نئے نبی تمہیں کس چیز کا حکم دیتے ہیں؟ ابو سفیان اگرچہ اس وقت تک مسلمان نہیں ہوئے تھے بلکہ آپ صلی اللہ علیہ وسلم کے دشمنوں میں سے تھے، لیکن جواب دیا وہ نبی کہتے ہیں کہ ایک اللہ کی عبادت کرو اور اس کے ساتھ کسی کو شریک نہ ٹھہراؤ اور اپنے آباء و اجداد کی غلط باتوں کو چھوڑ دو۔ وہ ہمیں نماز، سچائی، پاک دامنی اور صلہ رحمی کا حکم دیتے ہیں۔ ایک حدیث پاک میں صلہ رحمی کی اہمیت اس طرح واضح کی گئی ہے کہ جو شخص اللہ اور آخرت کے دن پر ایمان رکھتا ہو وہ صلہ رحمی کرے۔ صلہ رحمی کی اس قدر تاکید کے باوجود بہت سے ایسے لوگ بھی ہیں جن کے پاس ذرا سا پیسہ آ جائے تو گردن میں گویا سریا فٹ ہو جاتا ہے اور وہ اپنے غریب یا کم حیثیت رشتہ داروں سے تعلق ختم کر لیتے ہیں۔ لوگوں کو تکلیف دینا چھوڑ دیں، معاف کرنا سیکھیں، پھر دیکھیں کہ اللہ تعالیٰ کس طرح زندگی کے تکلیف دہ راستوں سے کانٹے چن چن کر آپ کے راستوں کو سہل بناتا ہے۔ اللہ تعالیٰ ہم سب کو ان باتوں پر عمل کرنے اور اپنی آخرت سنوارنے کی توفیق عطا فرمائے، آمین۔